अक्षरा सिंह, मोनालिसा, काजल राघवानी और रानी चटर्जी के अलावा भोजपुरी सिनेमा के मशहूर और खूबसूरत एक्ट्रेस में से एक अमरपाली दुबे भी अपन एक्टिंग और लुक के लेकर खूब चर्चा में रहेली। अमरपाली दुबे हमेशा निरहुआ संग अपन फिल्म बनावेली और सुर्खी बटोरेली। भोजपुरी फिल्म के साथ साथ वो टीवी सीरियल और रियलिटी शो के लेकर भी लाइमलाइट में रहेली। अम्रपाली दुबे इंडस्ट्री के एक जाना माना नाम बा। उ अपन खूबसूरती, बेहतरीन एक्टिंग और क्यूट अंदाज के लिए जानल जाली। उ कई हिट भोजपुरी फिल्म और गाना में काम कइले बाड़ी। उ दिनेश लाल यादव उर्फ निरहुआ, रवि किशन, मनोज तिवारी, पवन सिंह और भोजपुरी फिल्म के सुपरस्टार कहे जाए वाला कलाकार खेसारी लाल यादव के साथ भी काम कइले बाड़ी। अपन शानदार काम के दम पर इंडस्ट्री में अपन एक अलग पहचान बनेले बाड़ी। अमरपाली दुबे के पहलका फिल्म रहे निरहुआ हिंदुस्तानी, जौन 2014 में आई रहे, जेमें दिनेश लाल यादव निरहुआ के साथ उ काम कैले रही। ई फिल्म में भोजपुरी इंडस्ट्री में धमाल मचा दिलक और अमरपाली के रातों रात हिट एक्ट्रेस बना दिलक। अमरपाली दुबे अपन अभिनय के शुरुआत टेलीविजन शो सात फेरे, सोलोनी का सफर आ 2009 में जौन आई रहे से कैली। जेकरा बाद उ रहना है तेरे पलकों के छाँव में नजर अली, जेमें उ सुमन के किरदार निभैले रही और ई रोल में उ नेम फेम उनकरा मिलल। अमरपाली दुबे भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के उन एक्ट्रेस में से एक बाड़ी जिनकर डांस के लेके लोग खूब दीवाना बा। अमरपाली के कई गाना के व्यू जौन बा उ करोड़ों में बा। अमरपाली दुबे निरहुआ हिंदुस्तानी 2 के बाद बॉर्डर, निरहुआ हिंदुस्तानी 3, निरहुआ चलल लंदन, शेर सिंह, आशिकी जैसन सुपर हिट फिल्म में भोजपुरी इंडस्ट्री के लीड एक्ट्रेस बन गईली। वो दिनेश लाल यादव के साथ अपने नॉन स्क्रीन जोड़ी के लिए भी जानल जाली। उनके फिल्म बॉर्डर दुनिया भर में चौथी सबसे ज़्यादा कमाई करे वाला भोजपुरी फिल्म बन गई। अमरपाली सबसे लोकप्रिय और सबसे ज़्यादा फीस लेवे वाला भोजपुरी एक्ट्रेस बाड़ी। उनकर इंस्टाग्राम पर 5.2 मिलियन से अधिक फॉलोअर्स बा। अमरपाली सिर्फ निरहुआ ना ही बल्कि पवन सिंह के वीडियो सॉन्ग में भी नजर आ चुकल बाड़ी।